केरो ताए हाँ खर तुझे सामने आया हूँ छा क्यों ज़माने जी मसलो तो लॻियूं पियूं तव्हां सां थोरो कमु हुयो वाह वाह ॾाढो भलो थियो अचो त उतां कढे हलो हलो साईं अचो अंदर हली वियो या हिते वेही कचहरी कयूं हिते था वेहूं हिते सही आहे जीअं तव्हांजी मर्ज़ी अमीर बाबा सेठ मारम आयो आहे सेठ साल आओ शायो हिन लाइ कुझु खणी अचो त बल थिए हाज़ुर बाबा जल्दी खणी थो अचां यार का तकलीफ़ न कयो ख़ैर आहे हिन में तकलीफ़ जी कहिड़ी ॻाल्हि आहे मां खणी थो अचां जल्दी कर हा मारम खान हाणे ॿियो हाल अहिवाल त कीअं असांजो रुख कयो अथव खाना हवाल ख़ैर जा कुझु वक़्तु अॻु में मूं कुझु ज़मीन जो टुकड़ो माई ख़ैरां खां ख़रीद कयो हो माई खेरां या दिलावर खान जे ॻोठ में वेठल आहे सेठ मरम मां हुनखे चङी तरह सुञाणा पर उन वटि ज़मीन आई किथां उहा ज़मीन हुनजे न्याणीअ जे नाले ते हुई हुनजा कागज़ बि मूं वटि मौजूदु आहिनि जंहिं ते हुन जूं सयूं थियल आहिनि त पोइ इहा ज़मीन दिलावर खान जी हूंदी हा हाणे उहा ज़मीन मूंखे हू आबाद करणु कोन पिया ॾियनि हाणे तव्हां हीअं कयो इहा ज़मीन मूंखे लिखी ॾियो तव्हां पंहिंजा पैसा वठो पोइ दिलावर खान ॼाणे ऐं ही खान ॼाणे हा समूरी ज़मीन कोन ॾींदुसि अधु ज़मीन लिखी ॾींदुसि पर उहा बि इन शर्त ते तव्हां बाक़ी अधु ज़मीन बि दिलावर खान जे कब्ज़े मां मूंखे छॾाए ॾींदो दिलावर खान वेंदो काॾे मूंखे नथो लॻे खान त को दिलावर खान ज़मीन जो कब्ज़ो असांखे ॾींदो तव्हां ॻाल्हाए ॾिठो आहे हा दिलावर खान सां त मूं केतिरा दफ़ा ॻाल्हायो आहे पर हाकिम खान त हिकु बि कोन थो ॿुधे हाणे तव्हां अधु ज़मीन मूंखे लिखी ॾियो बाक़ी समूरी इहा ज़मीन उन्हनि खां छॾाइण मुंहिंजो सिमो आहे सिमो हा तव्हां ज़मीन आज़ादु करायो अधु ज़मीन तव्हांजी आहे पैसा ॾेई पंहिंजे नाले कजो ज़मीन छॾाइण मुंहिंजो कमु आहे पर हिन खां अॻु तव्हांखे मूंसां गॾु हलणो पवंदो ऐं हिकु चकर दिलावर खान सां ॻाल्हाइणो बि पवंदो चयुमि त मां ॻाल्हाए चुको आहियां पर हू हथ करण लाइ तयार ई न आहिनि पोइ त मुंहिंजो बि ॻाल्हाइण कोन थो ठहे छो त दिलावर खान चवंदो त मुंहिंजे विच में कुझु बि न वञे खान तव्हांजे ॻाल्हाइण जो हक़ु ठहंदो इहो बात सोचे आयो आहियां उहो कीअं ज़मीन जा कागज़ मूं वटि आहिनि ऐं लिखत बि मुंहिंजे नाले आहे इहा ज़मीन मां तव्हांखे मकाते ते 5 सालनि लाइ लिखी थो ॾियां इन बहाने तव्हांजो ॻाल्हाइण बि ठहंदो सेठ मां सभु मसाला सुलझाई थो अथई इहे त हिन सेठनि जे लाइ नंढा मसाला आहिनि खान पोइ अमीर हीअं था कयूं असां बि गॾिजूं था सेठ सां कुझु ॻाल्हियूं त हिननि मां सिखी पवंदासीं ठीकु वॾा ईअं न सोनी सदको मानी तैयार है हलो मानी खाओ अभी तव्हां कॾहिं आया Here. नी खामोश हाँ मानी हली खाओ आके आवाज़ छा थी सम्झे मुस्कान शादी लाइ राज़ी थी वेंदी अदा राज़ी त थी वञे हा पर ख़ैर अॼु जेके हुन जा कन भरिया आहिनि छा इहा ख़ैरा हिते आई छा अदा हो असां ओॾे ई विया हुयासीं जरा तोखे ख़बर आहे इन ख़ैरा खे मां दर तां वापसि मोटाए छॾियो तोखे लाचार कहिड़ो त मुस्कान खे उन घर वठी वञे मुस्कान ज़िद कयो त मां ॻोठ घुमंदसि भला ॿिया घर ॻोठ में खुटी विया आहिनि छा जो तो हुन ॾाइण जे रुख वञी चाढ़ियो आहे मुस्कान खे असां ॿियनि जे घर वियासीं जीअं ख़ैरा जे घर जे अॻियां गुज़रियासीं त सोनीअ चयो सोनी मूं घणो ई मुस्कान खे मना कयो पर सोनी
ऐं मुस्कान ज़िद करे बीह रहियूं। पोइ खैरां छा चयो? असां इहो सम्झोसीं त उते वञण खां पोइ खैरां असांखे दड़का ॾेई कढंदी, पर खैरां त मुस्कान खे विहारे ॾाढी ख़िदमत कई। जेतिरो टाइम असां उते वेठा रहियासीं खैरां असांजी गिला कंदी रही ऐं मुस्कान जा कन भरींदी रही। भाॼाई तोखे अकुल ई कोन्हे, सॼो कमु तो गड़बड़ करे छॾियो। हाणे मुस्कान खे सम्झाए छॾ कि अमाई पागल आहे। कोशिश कयां थी। ॾिस भाॼाई, कोशिश न, जेकर मुंहिंजी शादी मुस्कान सां न थी त पहिरीं गोली मां तोखे हणंदुसि, ॿिया पोइ आहिनि, सम्झी वई? जी बाबा ॿार वरी तयार आहिनि, पीर ते वञनि था, ख़बर बि नथी पए ज़ैफ़ुनि जी सुखुनि जी अलाए छा थियूं कनि। सो तूं हुन सां गॾिजी वञ बाबा। बस हिन भेरे मोर खे खणी मोकिलियो। हाणे हिन खे मोकिलिया, जेकॾहिं इहो हिन क़ाबिल हुजे हा त पोइ तोखे छो चवां? वैसे पोइ ईअं कयो त हिन सां ॿ टे ॿिया ॼणा मोकिलियो। तूं मुंहिंजी ॻाल्हि कोन सम्झ बाबा, ही लाचार माण्हू आहे, जेकॾहिं ही वेंदो त ही वरी बि पाण जहिड़ा ई माण्हू पाण सां दाण वठी वेंदो। तोखे वञणो पवंदो। ठीकु आहे सर, जेका तव्हांजी मर्ज़ी बाबा। वञण खां न टाहे थो, पर दिल में तेरो त कीअं थो बाक़ियसि। ख़ैर तूं वञ, पोइ तुंहिंजी ख़बर पवंदी त तूं असुल आहीं छा। बालो जी बाबा साईं। तूं सुबुह जो सवेर सां गाॾी तयारु करे दिलावर खान जे ॻोठ निकिरी वञे, छो त अधी अचणी आहे, हुनखे वठी शाम ताईं पहुची वञे। बाबा साईं तव्हां पाण कोन वेंदव छा? यार ज़ोरावर आहे बालू, मां वेंदुसि त खामखा मूंखे राति रहाए छॾींदा। ऐं जे मूंखे राहे वेंदव त पोइ बाबा साईं को फ़र्क़ु कोन थो पए। बाबा साईं घटि में घटि मूंखे उते आराम कोन ईंदी कोन। तोखे न त हिते आराम ईंदो आहे छा? बाबा साईं मां ॻाल्हि कंदोमांइ चिटी जंहिंमें भितर में मिटी खणी ते मूंखे काथे बि आराम कोन थो अचे, पर घटि में घटि हिते त सुकून जो वक़्तु गुज़रे थो न। पोइ कोशिशि करे शाम ताईं पहुची वञजांइ, ऐं हा जेकॾहिं ज़ोर रखनि न त पोइ राति रही पइजांइ, सुबुह जो सवेर सां पहुची वञ। जेको कमु मां न करे सघियसि उहो कमु अम्मा करे ॾेखारियो। सकीना जो अछो मुंहुं करे चई, मुंहिंजी राणी तोखे ॻाल्हि सम्झ में ई नथी अचे। हाणे जेकॾहिं कावड़ किरंदी न हाकिम खान जी, उहा तुंहिंजे मुंहिंजे मथां। सोनी खौफ़ न करे, तूं मां कुझु कयो ई न आहे, पोइ हाकिम खान जी कावड़ सां मथां छो थींदी? हाकिम खान खे इहा पक आहे त मुस्कान हुन सां शादी करण जे लाइ राज़ी थी वेंदी, पर जेकॾहिं हाकिम खान जो रिश्तो मुस्कान ठुकराए करे हिन हवेली मां हली वई न त ख़बर अथई छा थींदो? हाकिम खान पूरी हवेली खे बाहि ॾेई छॾींदो, पर उन बाहि में सड़ंदी सिर्फ़ सकीना। चरी तूं शायदि हाकिम खान जी कावड़ खां वाक़िफ़ ई न आहीं। ख़बर आहे मूंखे हाकिम खान जी कावड़ जी, मां वाक़िफ़ आहियां हाकिम खान जी कावड़ खां, पर हिन वक़्तु सकीना खे वॾड़ो कयो अथई न, ऐं जेको कुझु थींदो सकीना खे थींदो। बसि तूं इहा दुआ कर, इनकार करे मुस्कान तां हली वञे। हिन वक़्तु मुस्कान सां ॻाल्हि इहा शादी थोरी कंदा, शादीअ जी ॻाल्हि त इहा हुनजे भाउ सां ई कंदा, पर मुस्कान जो राज़ पोइ ज़रूरु पुछंदो। अॾी मां त चवां थी त मुस्कान ई हिन हवेली में कुंवार थी अचे, ॾाढी सुठी छोकिरी आहे। पर मां बि इहो चाहियां थी त मुस्कान अचे हिन घर में, पर इहो कमु सकीना जे हथां न थिए त बहितर आहे। जेकॾहिं सकीना जे हथां थियो त हाकिम खान ता ज़िंदगी इख्तियार ॾेई छॾींदो सकीना खे, असांजे मथां हुकुम हलाइण जो। सोनी सदको मुंहिंजी राणी, जेकॾहिं हाकिम खान जी मुस्कान सां शादी थिए थी न त शादी खां पोइ हाकिम खान ते हुकुम त मुस्कान जा ई हलंदा। ऐं रही ॻाल्हि रिसियाणी सकीना जी, उहा त हुन ॿिन्हिनि जी पोइ जुतियूं साफ़ कंदी। सोनी अलाह कंदो ईअं ई थींदो। हाणे सकीना खे हिन घर जूं जुतियूं साफ़ करणु खपनि। सकीना त चवे थी अञा मां नंढड़ी आहियां, दिलावर खान जी कुंवार आहियां, राति ॾींहुं
पोंडरण मां फुर्सत ई कोन्हेसि। घटि त तूं बि कोन थी करे, उमिरि त मुंहिंजी आहे न। हा बाबा हा। खैरा जेसर ॾेखार हुजे अचे के वठो तावीज़ हे कीअं बि करे अॼो की राति में तोखे दिलावर जे हावेलीअ जे चावल जे अंदरे पासे खां पूरो आहे। वठो ॾिस खेरा ओड़े अधी खैरा चओ ये रुखो नालो न वठ। अधी खेरा कुछ सोच। जेकॾहिं न दिलावर खान वरी मूंखे ॿीहर हवेली अंदरि ॾिसी वरितो न पोइ कोन मूंखे ज़िंदा छॾींदो। कोन ॾिसंदा तोखे कोन ॾिसंदा। अध राति जो वञ अध राति जो दर खे अंदरां बंदि करे छॾींदा आहिनि। ॻाल्हि ॿुध, जे महल दिलावर खान उताक ते हुजे न ओॾी महिल वञजाए न। इहो कमु भला तव्हां चिबड़ ऐं ढोलूअ खे छो नथा चओ? ओ अदा गुलाम क़ादिर जेकॾहिं चिबड़ ऐं ढोलूअ में इहो अफ़ाल हुजे हा न त असां हेतिरो दरपदरी कोन थियूं हा। कीअं जनत अधी खेरा तूं ऐं माई जनत त मुंहिंजे गॾु हथ धोई पयूं आहे। खैरा जेसर ॾे ख़ैर हुजे गुलाम क़ादिर चइबो त तोखे पंहिंजो घर आबाद करणो कोन्हे। इहे रुगो टटां थी ॾे पई। कॾहिं तो मुंहिंजे बारे में सची दिलि सां सोचियो आहे? गुलाम क़ादिर हाणे रुगो मां तुंहिंजे ऐं जन्नत जे बारे में ई सोचींदी आहियां। सच थी चवी पई? छो तोखे मुंहिंजे मथां एतबार न आहे छा? ईअं न थिए जो तूं पंहिंजो कमु कढी पोइ मूंखे वरी धिकण लाइ छॾे ॾे। गुलाम क़ादिर तूं रुगो हे कमु करे अच पोइ तूं ॾिस वेही त मां तुंहिंजे लाइ छा थी कयां। तुंहिंजे मथां एतबार कयां थो वञा थो। वञो हाणे वञो। मार का खुदा जी पैस ॾिस त सही बिल्लीअ वांगुरु कीअं चिताए ॾिसे पियो। तोखे बि ॾिसे पियो अड़ी जन्नत ते रखो अलाह ते। तूं रुगो बसि ईअं खिली पई ॾिसेसि पोइ बसि ख़ुशि हूंदो। असांखे पंहिंजो कमु वठिणो आहे। हिन खे खिली ॾिसां हिन खे ॾिसी त रोइण ईंदो आहे। मूंखे लाचार कोन पियो आहे हिन मांगर खे ॾिसी आऊं खिलां पई। पहिरां जे सिर ॾे ख़ैर हुजे जन्नत उहो बि तुंहिंजे जोड़ जस जो आहे। पाहे ॾियांसि सिर खे। इहो तूं पंहिंजे लाइ चओ जन्नत हे त वियो हाणे तोखे बि हवेलीअ में हींअर न मंझंदि जो वेंदसि जी दिलावर बि घर में मौजूद हुजे न जीअं आऊं सकीना सां वञी मिलां त हुनजूं अखियूं फोटारजी वञनि। जन्नत मंझंदि ई वञजाए पर वञजाए अॼो के ॾींहं में ज़रूर। बस बि अलाह कंदो इन में मारे थी कर मत खस बि अलाह बुछड़ो कंदो। और जल्दी कर निकरण जी कर। नजीब ॿारनि सां निकिरी वियो आहे। मोटरसाइकिल काए ऐं उन्हनि जो पीछो कर वञ। बाबा साईं मां त मोटरसाइकिल सिकियल ई न आहियां। चओ ठीकु आहे ॿार ॾिसे इरफान हूंदई उहो सिकियल आहे मोटरसाइकिल उनखे साण करे वञ ऐं पको बि आहे राति कंहिंखे कोन ॾींदो। हल बाबा साईं अलफ खां वठी ये ताणी तव्हांखे ख़बर आणे ॾींदुसि ये ताणी। ॾिसां त मोर कहिड़ी ख़बर थो आहे। अस्सलाम वालेकुम या अली मदद। वालेकुम सलाम मौला अली मदद। बाबा मजू दे खबर पई खेरल जी खबर न चाचा का बि ख़बर कोन पई। पुलिस जे रुख चढ़ी वियो हूंदो न त ज़रूर अचे हा। चाचा हिकु ॿिनि खे चई आयो जे पुलिस जे रुख चढ़ी हूंदो न त मूंखे को न को ज़रूर ॿुधाईंदो। ख़ैर ख़बर पई न त तुंहिंजी गिणती ख़तम थी वेंदी। हा चाचा बसि एतिरी ख़बर पए त किथे आहे
को जिंदगी के खतरो न हुजे तो पाण ई दिलि जाइ थी वेंदी चाचा। अलाह भलाई कंदो पुट, जल्द ख़बर पइजी वेंदी। Yeah. Please tell me that I can't, that I won't, that I fail, that I'll never make it out, yeah. Please tell me all the bad, never good, fill my head full of every single doubt, yeah. Please say any negative thoughts, I pop off when I hear people say I cannot. I get off to the thought of proving everyone wrong, I won't stop to the top, so you better back off and get lost. I'ma stay loud, stay proud, never running out, never heading south. I'll be spreading out, call it word of mouth, can't put me down, I'll be getting loud. You can have your doubts, not what I'm about, have your f***ing cloud, it be raining now, I keep making sound, go another round, I'm legend bound, can't stop me now. You don't wanna fuck with me, a slow burn like a disease. Just tell me that I can and I'll show you things that you couldn't believe. Just tell me that I can. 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 मां मुसलो पथारे बेतस बि सोया ऐं तूं ऐं सोणी दर दर धिका खाओ। सकीना तव्हां वॾियूं आहियो ऐं हिननि जो ॻाल्हाइण तव्हांखे बर्दाश्त करणो पवंदो। मां वॾी आहियां त पंहिंजी ज़बान खे बंदि रखां ऐं हे नंढियूं आहिनि त जेको वणे न थापियूं थी वठनि। सोनी सदको सदको, मां अहिड़ी ॻाल्हि बि नाहे कई जिते तव्हां काविड़जो था। जेकॾहिं तव्हांखे हलणो आहे त हलो, बाक़ी इहो हरू भरू जो लुड़ न हणो। तव्हां ऐं सकीना पाण में कॾहिं बि न ठहंदव। हीअ पाण खे हवेली जी मालिकाणी थी सम्झे, मालिकाणी। पोइ तूं ई ॿुधाए मुस्कान त ॾोह कंहिंजो आहे? सम्झण सां हीअ मालिकाणी कोन थी वेंदी, तव्हां ई खणी माठ कयो। तव्हां चओ था त मां माठ कयां थी। तुंहिंजे वञण खां पोइ जेको मां हिन जो हशर कंदमि न, उहो मां ॼाणियां मां। तू इते बीह त मां थी अचां। ठीकु आहे, इते ई बीह रहिजांइ, मथां दरगाह तरफ़ वञे, मथां सॼो कमु ई ख़राब करे विझे। तूं वञी आ वञी मोटण ई कजांइ। सॼो ॾींहुं लॻी सघे थो, तूं इते बीह जांइ।